कईयो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। राज्यपाल के अध्यक्षता म राजभवन म मनाए गिस पांच राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन के स्थापना दिवस। अलग-अलग राज्य के संस्कृति के दिखिस हावे झलक। राज्यपाल रमेन डेका के अध्यक्षता में आज राजभवन में अलग-अलग पांच राज्य और केंद्र शासित प्रदेश के स्थापना दिवस के मौका में संबंधित राज्य के सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत करे गिस। ए मौका में राज्यपाल ह किहिन कि अलग-अलग राज्य के स्थापना दिवस एक साथ आयोजित होए से न केवल देश में अलग-अलग राज्य के सांस्कृतिक आदान-प्रदान ला मजबूती मिलथे, बल्कि छत्तीसगढ़ जैसे राज्य में भी दूसर राज्य के संस्कृति ला यहाँ घुले मिले के मौका मिलथे। उनकर कहना रहिस हे कि एक भारत श्रेष्ठ भारत के तहत अलग-अलग राज्य के संस्कृति ला एक दूसर के करीब लाए के प्रयास के सेती ही ये स्थापना दिवस के आयोजन करे जात हे। ये मौके में राज्यपाल ह सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत करने वाला कलाकार मन के भी सराहना करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।